हाँ, मैं सबसे पहले बताता हूँ, गांव में जाता हूँ, बहुत समस्या है गांव में। वोट मांगे बर मतदाता मन के पास जात हे। खेत तक नहीं जाते, वैसन वाला रोड बने कि नहीं है। कैसे आदत व्यवहार कैसे है राहुल के? मान ले जाए आप सरपंच बनत हो तो का चाहत हो आप मन, का हो? भागी भांटो ला जिताना है। त गा का चलत हे? चुनाव के माहौल चलत हे। अउ ये साल के चुनाव में तो अजब गजब मनखे प्रकट होत हे। केते डहन यूट्यूबर आगे, केते डहन एयरपोर्ट वाले अपन एयरपोर्ट ला छोड़ के आगे, मतलब एयरपोर्ट के नौकरी ला। त केते डहर तो इंजीनियर भैया आगे, अउ बाकी बचे जगह में ये अउ एकर चाची ला, दीदी ला, मौसी ला, भैया ला। ये सब झन। अउ ये भाई के तो अलग ही दुनिया है, वोला हमन बाद में देखबो, पहली चुनाव के प्रचार देखथन। तब वो महतारी मन बर, वो गांव वाले मन का का चीज वादा करना चाहत हो आप? मतलब शहर से ज्यादा तो जैसे शहर में अपन मन देखथन 4 लाइन, 6 लाइन के रोड बनते हैं, लेकिन गांव में लेकिन गांव में खैर गांव तक तो सड़क बने हुए हैं, लेकिन कम से कम सड़क अरे भैया, गांव मन में तो ले दे के एक लाइन के सीसी रोड बनथे, अउ वहू में सब मन अपन घर के मुहाटी वाला रोड ला ना लीप लीप के, लीप लीप के अपन दुआरी बना डरथे, अउ ओमे कब्जा करथे वो अलग, अउ ते गलती से 4 लाइन अउ 6 लाइन कहि देस। 4 लाइन, 6 लाइन के रोड बनते हैं, कम से कम सड़क हे, जो खेत तक नहीं जाते, वैसन वाला रोड बने नहीं है। वाह, इतना अच्छा काम, जे कोई काम के नहीं है। खेत तक नहीं जाते, वैसन वाला रोड बने नहीं है। खेत तक जाए वाला रोड पहली बार सुनत हों, नहीं तो गोदी माटी फेंके वाला रोड में ही रेंग रेंग के मनखे मन ह खेत तक जाथे, अउ वहू बरसात दिन में दिखे घलो नहीं। भैया, बरसात में तो अच्छा खासा रोड ह नहीं दिखे, अउ ते तो खेत तक जाए वाला रोड के बात करत हस। लद्दी चिखला होही ते तो अलग, ऊपर ले किसान मनखे मन अपन खेत के सांवा, बदौर, कोदिला, यहाँ तक कि आदि आदि प्रकार के बन ला उखाड़ के वो सड़क में फेंक दिही, अउ कुछ ही दिन में वो रोड ह अदृश्य हो जाही। पढ़इया लिखइया में मतलब अक्सर करके नेता मन ह ना ज्यादा ध्यान नहीं दे, मैं अक्सर करके देखे हूँ। और स्कूल मन में तो अउ कभू एक बार जाए के भी प्रयास नहीं करें। बात तो सही केस भैया, स्कूल जही भी काबर, एक तो लइका मन ला ठीक से सवाल ओमन पूछ पाए नहीं, अउ ऊपर ले एक आध झन लइका उठ के ओमन ला सवाल पूछ दिस, त मुंह सुट्टे ले उतर जही। ओकरे सेती ओमन स्कूल में आ जाए के प्रयास भी नहीं करे। और अपन जो है अभी अधिकतर देखत हूँ कि सरकारी स्कूल से ज्यादा प्राइवेट स्कूल में जो है लोगन मन पढ़ाई करे के लिए जाते हैं। और सबसे पहले तो मैं बताता हूँ, जो सरकारी स्कूल के टीचर है, जो सरकारी स्कूल के टीचर है, ऐसने टीचर नहीं बने रहे, वो बीएड करे रहिथे, टीईटी करे रहिथे। जी, जी। तेकर बाद भी सोच सकते हो, प्राइवेट स्कूल में जाते हैं। और प्राइवेट स्कूल में अभी मैं जाहूँ, भैया, मोला टीचिंग का, मतलब, लोगन, मतलब, लइका मन ला पढ़ाना है ऐसे करके, तो मोला एक बार में नहीं नौकरी दे दिही। ये बात तो भैया दिल छुए वाला कर दिस, बिल्कुल सही है। ये बात ला हम सब ला समझे लगही, सरकारी स्कूल कम नहीं है, बस वहाँ के अनुशासन के प्रति नेता मन ला ध्यान देना चाहिए और वहाँ आते जाते रहना चाहिए। अगर बड़े बड़े अधिकारी मन के आना जाना लगे रही तब तो ठीक रही, नहीं तो फिर खाली स्कूल में। स्टूडेंट्स सब खाली छोरी पटाता है, सब लोग खाली छोरी पटाता है। चुनाव चिन्ह है 1 नंबर चश्मा छाप। अउ मोर गांव के जनता भरपूर मया दिही, आशीर्वाद दिही, ऐसे उम्मीद है मोला। चश्मा छाप है मतलब? अउ मोर गांव के जनता भरपूर मया दिही, आशीर्वाद दिही, ऐसे उम्मीद है मोला। जेकर टोपी छाप भी रथे ना, वहू मन ह दूसरा ल टोपी पहना के अपन संग गली घुमवाथे। अउ जे दिन चुनाव रथे ना, वो दिन वही घुमैया मन ह ओला टोपा पहिना देथे। अउ हाँ, चश्मा छाप ले याद आइस कि आज से 5 साल पहिली हमरो गांव में एक झन चश्मा छाप में खड़े रहय, तेह चश्मा बांटत रहय। त महूं भागत भागत चश्मा गे हों त चश्मा खतम हो गे। तहन ओकर बाद चुनाव प्रचार में गे रहेन। तहन ओकर घर गेन तहन भजिया खतम हो गे मोर दारी। ओकर रिंगा चुंगा बचथे नहीं भजिया के छोटे छोटे टुकड़ा, ओला खाहों। अउ उही दिन याद आथे कि हमर घर कुकरी बने रहय। घर जाए में कनिक लेट हो गेंव, त कुकरी साग घलो उरक गे। हमर तो किस्मत इतना खराब है ना कि वीडियो जब आही ना, त चुनाव घलो खतम हो जा रही। ले जाए आप सरपंच बनत हो तो का चाहत हो आप मन, का कराना चाहत हो सबले पहली? मोर गांव में भैया शिक्षा के स्तर बहुत गिरे हुए है। अब ये शिक्षा के क्षेत्र में मैं बहुत अच्छा, मतलब लेवल बढ़ाए के कोशिश करहूँ। यहू भैया दिल छुए वाला बात कर दिस। भाई, भले ही पेट आधा भरे रहय, लेकिन शिक्षा पूरा के पूरा मिलना चाहिए सबला। एक महापुरुष बोले हे बात ला, अउ ये बात बहुत ही सही हे। अउ इही बने लगथे, अभी जितना भी शिक्षित आदमी ये चुनाव में आत हे ना, तिकर मन के पहला इही चीज हे कि वो मन शिक्षा में सुधार करही। आजाद हे। बाबा, का बोलना चाहू आप मन? हैं? का बोलना चाहू आप मन? हमर राहुल भैया जीतत हे अउ आप ला बहुत बहुत धन्यवाद। मैं तो बहुत बड़े प्रयास हे। हाँ, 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 हाँ। प्रयास हे। सब देखा मैं आपके। हाँ? हाँ, सब्सक्राइबर का। अरे, बहुत सारा गाना जो गायक हे ओकर मन बबा, वो चुनाव के बारे में पूछत रहिस गा। के आप मन बढ़िया इंटरव्यू लेथा अउ आप ला बहुत बहुत धन्यवाद। मैं कैसे? ठीक हे, मैं कह सकता हूँ। अब मिलात हूँ ओकर मन से जे चुनाव प्रचार में जाथे, लेकिन ओकर वीडियो में प्रचारे नहीं दिखे। आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, हमन ह आए हन अभी प्रचार में, जो कि चाचा के प्रचार चलत हे। मैं धरे भी हूँ, ये दे। पांडादाह क्षेत्र से खड़े हवे दे, तो ना हमन प्रचार में हवे। कोन गाँव हरे माँ? अरे बहनी, ते अति गर्व से अपन व्लॉग ला स्टार्ट कर डारेस। चाचा के प्रचार में आहन तहू ल बता डारेस, लेकिन कोन गाँव आहन, ते ये पता नहीं है। भरतपुर। चल, कम से कम ये तो याद है कि काकर प्रचार में आए। कि ना चाचा है ना, गाड़ा छाप में खड़े हे, तेला वोट दुहू अउ जिला जिला में सदस्य। सदस्य में ना जिताना है। ये दे, बहनी ला यहू पता नहीं है कि सामने वाला भैया कौन से पद में खड़े हैं, लेकिन व्लॉग नहीं रुकना चाहिए, भले अब ये कौन कहाथे कि ये बिचारी ह नाश्ता खाए बस बर आहे। अबे कुछ तो लाज करो। कौन सी होटल है? दिखा बोले दे। सब झन, हाँ। भूख लगथे, खा लेथे। अब तुम्हार इंतजार खत्म हो गे, अउ आ गे हमर छत्तीसगढ़ के छोटे रॉक स्टार। दीदी ला सरपंच बनाना है। वाह, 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 वाह। सीता मौसी ला सरपंच बनाना है। भाई, ये का करत हस? दीदी अउ मौसी के बीच WWE करा के प्लान में हस का? दाई वो, दीदी वो, लइका बर फुग्गा ले दे। हाँ। ले दे, ले दे, ले दे, ले दे, ले दे। ओ, अरे बात ला सुन, कोई लइका ही नहीं है, त ये तोर दू ठन फुग्गा मोर का काम के? अउ दुए ठन फुग्गा ल कहाँ ले मिल गे? कहीं मड़ई ले टपका के ओला ब्लैक में बेचे के प्लान नहीं है एकर? पर हमर भाई पहली अइसन नहीं रहिसे, हर बिगड़े आदमी के पीछे एक लड़की के हाथ होथे। त ये तो लइका हे बे। हाँ, त अहू लइका के बिगड़े के पीछे एक टूरी के हाथ हे। तोरे धोखा के गम म रानी, फक फक गांजा ल पी परेंव। ओकरे बर फक फक गांजा ल पीना रिहिस पगला। फक फक गांजा ल पी परेंव, तोला दूसर टूरा संग देखे रहेंव। तोला दूसर टूरा संग देखे रहेंव। पैरा ओधा बीच खार मा, पैरा ओधा बीच खार मा। कहाँ देखे रेस? पैरा ओधा बीच खार मा। तोर गम के सेती ओ आयुष के ठेला म बीड़ी फूके के करजा हे, राजश्री के करजा हे। मैं चुकाहूँ तोर बीड़ी राजश्री के करजा ला, फेर अउ नहीं सुन पाहूँ तोर मुसवा दवाई घोरे वाले ये दर्दीला सॉन्ग ला। गंजा कहिके मोला कहिथे। नाना वो देखावे पहली बार। नारी नाना मोनी नारी नाना वो देखावे पहली बार। अरे काला। अरे। अबे सुआ के चक्कर में अभी मुसवा। ये सुआ वाली स्टेप ला स्पेशल भाई ह चाइना सीख के आए, तब ले चाइना वाला मन ल खोजत हे कि बिना पैसा दे कहाँ भाग गे। लौड़ी रिंगी चिंगी मोर लौड़ी कुसवा हो। सांप के लौड़ी रिंगी चिंगी मोर लौड़ी कुसवा हो। अउ ये लइका ला ज्यादा चक गे, जल्दी बैगा जाके फुकवा हो। तीन कुरिया मोदे गाँव, सास पादे बहू के नाव। पताल बेचबे सरत ले, पताल बेचबे सरत ले, मैं डौकी बनाहूँ मरत ले। त मोर का काम, बना भाई मरत ले। मैं जात हूँ गाड़ी वाड़ी में घर। गाड़ी वाला जहुरिया, कहाँ जावत हस तैं बता। सोचे रहेंव कि मसानगंज जाहूं करके, लेकिन अब ते पूछ देस, ते दारू भट्ठी जाय ल लगही। अरे, दारू पिए के बाद कुछ हो जाही त? डॉक्टर हे भाई, डॉक्टर वाक्टर के चल देबो। मैं डॉक्टर बाबू आवंव न, तोला सूजी लगा दिहां। मैं डॉक्टर नी पिराथे भाई। चांटी चाबे संग लगही तोला। गोड़ ला छुए, मुड़ी ला छुए, हाँ, हाँ। छुए तोर। हाँ, अबे वीडियो कैसे रुक गे? कहना का चाहत वो हा? डर के माहौल बने हे। आप क्या डरे हुए हैं, ये बताइए, आप डरे हुए हैं परिवार के साथ? पूरा परिवार डरा हुआ है यार, मौत। छुए तोरे नारी। हाँ। नाड़ी, नाड़ी, नाड़ी। सर्दी खांसी बुखार नइये, हे बे तोर प्रेम बीमारी। त गा ये बात ला आप सब झन ध्यान से सुन लेव। कुबेर भाई ला आप मन अइसने तइसने मत समझू। भाई ह मौत ला छू के वापस आहे। हाँ, भाई के जब कमेंट में जाहू आप मन वीडियो के, तो एक से एक 50% से ज़्यादा भी ऐसे आदमी रहिथे जे नेगेटिव कमेंट कर देथे ओला, यहाँ तक गाली भी दे देथे ओला। लेकिन भाई वो सब चीज ला नहीं ले दिल से। आप मन ला ये पता नहीं होही, ये भाई के किडनी में कुछ ऐसे प्रॉब्लम रहिस हे, जेकर से बहुत ज़्यादा तकलीफ होत रहिस भाई ला। लेकिन भगवान के आशीर्वाद से भाई हा वो चीज़ से बच के, मतलब ऑपरेशन से बच के वापस आए हे। लेकिन भाई आज भी थोड़ा बहुत, थोड़ा थोड़ा कुछ है जे एकदम से ठीक नहीं हो हे। भाई कभी कभी तबीयत खराब भी हो जाथे, लेकिन वीडियो आप मन बर वो हमेशा बनात रथे। आप मन ला हंसाए बा, गुदगुदाए बा, हमेशा वो बनात रथे। भाई हमर छत्तीसगढ़ के संस्कृति कल्चर से रिलेटेड गाना बनात रथे, अपन आप से गाना बनात रथे। यहाँ तक से कुछ भी ऐसे वैसे अपशब्द नहीं बोले, गाना बनात रथे। यहाँ तक के जे कास्ट में वो घुसथे ना, वो कास्ट के वो वेशभूषा भी धारण कर लेथे अउ वैसी टाइप से एक्टिंग करथे। आज के जहाँ यूथ के मन, आदमी मन ह, ओकर उम्र के लइका हो या मोर उम्र के या फिर मोर से बड़े उम्र के रहे, ते मन ह मतलब मोबाइल दे के कुछ भी अनबन बनात हे वीडियो। यहाँ तक अपन सांस्कृतिक वेशभूषा ल मतलब भूलत हे अउ अपन खुद के बोली ल बोले वो मन ल शरम आथे। तिहाँ आज ए भाई ला कुछ भी बोलत हे आदमी मन ह, जेमन नहीं जाने ओमन ह, अउ जानथे का जानना एकर लिए। जब एक छोटे से लइका छठवीं क्लास के अपन छत्तीसगढ़ी बोली भाखा ला रिप्रेजेंट करत हे अपन तौर तरीका से, ना ही कोई अपशब्द बोले। अभी भाई के इतना फॉलोअर हे ना, इतना ज़्यादा कि पूछ मत। लेकिन अभी तक भाई ह एकदम सट्टा वट्टा प्रमोट नहीं करे। यहाँ साले 5000 फॉलोअर रहने वाला आदमी मन ना सट्टा प्रमोट करत हे। अउ यहाँ भाई ला देखो, मैं भी रोस्ट करे हूँ, एकर मतलब कोई अपशब्द नहीं बोले हूँ, भाई ला अच्छा से रोस्ट करे हूँ। तो भाई एक नाजुक दिल ला ठेस मत पहुँचाओ। सोचो, एक लइका ह छोटे से, जे अपन तौर तरीका से, अपन मस्त तरीका से अपन राज्य के अपन बोली भाखा ला, अउ का बोलथे, अपन संस्कृति ला अपन तरीका से रिप्रेजेंट करत, तेकर ये हाल हे। मैं भाई के साथ हूँ, आप मन हव? कमेंट कर दो। अउ हाँ, एक लाइक जरूर कर दो अउ सब्सक्राइब तो बनथेच भाई। जय जोहार।